राज़न हितां वापसि मोटो। कंहिंजी इजाज़त सां ही हथियार खणी असां ॻोठ वारनि खे ड्रिजाइण लाइ हिते पहुतायो। मूं सम्झो हो त इहा बहादुरी सिर्फ़ु मुराद वटि आहे, पर लॻे थो त उहा बहादुरी तो में बि आहे। सोट पोइ ही छा असांखे रोके सघंदा? परे तूं कमीना खे जाइ जा। नसीबा ही ॿाहिरि गोड़ छाजो आहे? वज़ीरा चवनि था त ॻोठ में राज़न वारा पहुची विया आहिनि। राज़न न थी, छॾियो हुननि खे, छॾियो। अरे अचो, हिननि ॿिन्हिनि में या ज़रूरत आई किथां? राज़न तव्हांजी दुश्मनी मुराद वारनि सां आहे या हिन पूरे ॻोठ सां? जेको बि कंत मथे खणंदो उहो कंत कपियल हूंदो। पोइ कपियो असांजा कंत। पोइ तव्हांजी इहा ख़्वाहिश मां ई पूरी थो कयां। मुराद बदिजी वियो आहे, इन जे करे ये ज़ालिम ॻोठ में दाख़िल थिया आहिनि। वज़ीरा छा उन्हनि खे रोकण वारो केर बि न आहे? तुंहिंजो भाउ रेस जो कमदार आहे, उहो चाहे त इन्हनि ज़ालिमनि खे तड़े ॻोठ मां कढी सघे थो। उहे ज़ालिम रईस जी बि न आहिनि ॿुधंदा, पोइ अदा जी किथां ॿुधंदा? जेकॾहिं उन्हनि ज़ालिमनि खे न रोकियो हो न त उहो रोज़ रोज़ ॻोठ में अची कंहिं न कंहिं ग़रीब ते ज़ुल्म कंदा रहंदा। असां तव्हां ॻोठ वारनि जे साम्हूं कुटिजूं था ऐं तव्हां में एतिरी गैरत न आहे जो असांजो साथ ॾियो। जेकॾहिं असां कुझु आहे त तव्हांजो इहा असरु थिए हा। जेकॾहिं असां सभु गॾिजी हिकु दीवार बणिजी वञूं हा न त उहे ज़ालिम असांजे साम्हूं कुझु कोन आहे। ज़ालिम असांजी अकेला ई जो फ़ाइदो था वठनि, जेतिरे ताईं असां में बदी न थींदी हीअं ई नंबरवार हिकु हिकु थी करे पादर खाईंदो। पुट ही कोन सम्झंदा न सुधरंदा। अचो तुंहिंजी कावड़ जायज़ आहे, पर छा थो करे सघिजे? चचा कसम आहे मूंखे पंहिंजी इज़त ऐं गैरत जो, जॾहिं हिन जेल मां निकितसि न त पहिरियों हिन सूबेदार खे मारींदुसि जेको असांजे घर में दाख़िल थियो, पोइ मौत खे पंहिंजे गले सां लाहींदुसि। सब्र खां कमु वठि मुंहिंजा भाउ, सब्र खां कमु वठि। असांजो वक़्तु बि ज़रूरु ईंदो। मंसूर खान सही चवंदो आहे त असां पंहिंजो पाण खे पाण कमज़ोर कयो आहे, छो त हिते सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु कारिन रिढनि जो राज आहे। सूबेदार जे अखियुनि में जेकी मूं पाण लाइ नफ़रत ॾिठी आहे, मां ईअं सम्झां थो असांजे मथां हू अहिड़ा केस हणी असांखे चालान कंदो, 8-10 साल असांजी ज़मानत बि कोन थींदी। पर मूं मथां त को बि केस दाख़िल न आहे, पोइ मूंखे छो क़ैद कयो अथनि? हिन सूबेदार जी मुंहिंजे मथां कहिड़ी कावड़ आहे? इहो पूरो जो पूरो क्रोध कंहिं ॿिए जो आहे। जेकर तव्हां सूबेदार जे अखियुनि में नफ़रत ॾिसो था न, इहा बि कंहिं ॿिए जी आहे। खणी जो सूबेदार जो हथु असांजे मथां उथियो आहे, पर इहो इशारो कंहिं ॿिए जो आहे। अदायो किथे रज़न त न आहे। सब्र कर मुंहिंजा भाउ, असांजो लिकल दुश्मन उहो पाणे ॼाणे निर्वार थी साम्हूं ज़रूरु ईंदो आहे, पर उन लाइ तोखे थोरो सब्र करणो पवंदो। मुराद ऐं अली ख़ान उनजे चाचनि खे गिरफ़्तार करे लाकम कयो आहे, बाक़ी उनजो भाउ ऐं सौट गिरफ़्तार न थी सघिया आहिनि। ॿिन्ही खे रूपोश ॾेखारे छॾ सूबेदार साहिब, इहे माराइण में आसानी थिए। जीअं असां हुननि जा लाश तव्हां ॾे पोस्टमार्टम लाइ मोकिले सघूं। सुभाणे छंछरु आहे ऐं ॿिए ॾींहुं आचर, सूमर ते मां हुननि खे कोर्ट में पेश कंदुसि। उन ॿिन्हिनि खे मां रूपोश करार ॾिराए छॾींदुसि। अॼु राति मां मुराद सां मुलाक़ात लाइ ईंदुसि।
ॾिसूं त छा थो चए। वॾा साहिब इहो तोखे मां पोइ ॿुधाई मुराद में फाक्स केस कयो था। मां तोसां मिलण थी चाहियां। पहिरियां त मूंखे पंहिंजो नालो ॿुधाए, पोइ मां मिलण आईंदुसि। जॾहिं साम्हूं ईंदे न त पोइ मां पंहिंजो नालो, पंहिंजे पीउ जो नालो ऐं घर जो पतो ॾींदसि। तो आए थो पक्को वाइदो। ठीकु आहे मिठी, कयूं था तव्हांजे वाइदे ते एतबार। पोइ ॿुधाए त केॾी महिल तो मिलण अची? अॼु शाम। भला ॿुधाए त किथे अचां? जिथे पहिरियां मिलिया हुआसीं। उते ई मुंहिंजो इंतज़ारु कंदा, मां पहुची वेंदुसि। पोइ मां फ़ोन बंदि कयां थी। शाम जो तुंहिंजो इंतज़ारु रहंदो। घणो इंतज़ारु, मां बि तोखे कोन कराईंदुसि। बाबा ये सरासर जुल्म आहे, जुल्म। इहो ज़ुल्म सिर्फ़ु तव्हां सां थियो आहे। हिते हर उन मिसकीन मथां इहो ज़ुल्म थिए पियो जंहिं वटि का बि ताक़त न आहे। बाबा असां कमज़ोर न आहियूं, जेकॾहिं पाण में ॿधी कयूं त बधी हो तव्हां ॾिठो कोन त पूरो ॻोठ तव्हांजो तमाशो पियो ॾिसे। बाबा आख़िर ही केतिरो हिकु ॿिए जो तमाशो ॾिसंदा। अॼु अदा वारनि जो उन्हनि तमाशो ॾिठो, सुभाणे हुननि मथां ज़ुल्म थींदो त अदा वारा हुननि जो तमाशो ॾिसंदा। न मुंहिंजी भेण न, असां तमाशे ॾिसण वारा न आहियूं। खणी जो उन्हनि असांजो साथ न ॾिनो, पर जेकॾहिं उन्हनि मथां को बि ज़ुल्म थियो न, असां उन्हनि जो साथ ज़रूरु ॾींदासीं। पुट असां सहे जी खल आहियूं, सहे जी। हिकु सट सां असांजी खल रहिजी वेंदी। बाबा खल लही वञे या सिर कटिजी वञे, वाइदो थियल आहे, असां पोइ ते कॾहिं बि कोन हटंदासीं। अदा मिठू तोखे त पादर खाइण जो वॾो शौक़ु आहे। मुंहिंजी भेण हाणे पंहिंजो हक़ विड़ी वठिबो ऐं ज़ालिमनि अॻियां सीनो ताड़े बीहंदासीं। हितां जो वॾे में वॾो ज़ालिम त मीर शाहनवाज़ ख़ान आहे। बाबा मीर हुजे या पीर हुजे, पर हाणे असां कंहिंखां बि डिॼण वारा न आहियूं। अरे इन मंसूर ख़ान तव्हांजो सुठो दिमाग़ ख़राबु करे छॾियो आहे। बाबा मंसूर ख़ान असांजो दिमाग़ ख़राबु न आहे कयो, पर उन असांखे हक़ ऐं सच जी राह ॾेखारी आहे। बाबा सही सुबुह पुलिस छापो आयो, हुन मुराद अली खान ऐं हुनजा चाचा गिरफ़्तार थी विया ऐं उन खां पोइ रज़न वारा ॻोठ में दाख़िल थिया ऐं हथियारनि जे ज़ोर ते सभिनी ॻोठ वारनि खे हिरासा कयो अथनि। ॿिनि नौजवाननि आवाज़ु खयो त सभिनी जे साम्हूं उन्हनि ते ज़ुल्म कयूं ऐं बाक़ी सॼो ॻोठ तमाशाई बणिजी ॾिसंदो रहियो। जिस टाइम कौम मां ज़ुल्म सहण जी आदत न थी निकिरे, तेस ताईं कौम तां ज़ुल्म थींदा रहंदा। उन्हनि जो हिकु भाउ कुटिजे थो त ॿिया सभु बि तमाशो ॾिसनि था। आख़िर कॾहिं न उन्हनि ज़ालिमनि जो ख़ौफ़ ख़तमु थींदो ऐं सभु हिकु मुठ ते उन ज़ालिमनि जो मुक़ाबिलो कंदा। पुट मंसूर, मुराद वारनि जे बारे में छा सोचो थी? मां साहिड़ा उन्हनि जो बि सोचियो त हैदर जी बाबा। तो ये सभु हाल अहवाल सोडल ऐं पीरल खे न आहिनि ॾिना। न बाबा साईं, मूं तव्हांजी इजाज़त खां सवा चप बि न आहिनि चोरिया। उन्हनि खे पाण मां अची करे इहे सभु समूरा हाल अहवाल ॾींदुसि। जेकॾहिं तो इहे उनखे हवाले ॾिना न त उन्हनि खे संभाले कोन सघंदा। जेको हुकुम बाबा। छा थींदो हिन क़ौम जो? छा पंहिंजी ज़ाती दुश्मनी में विढ़ंदे विढ़ंदे पंहिंजी ज़िंदगीअ खे पूरो कंदा, या पंहिंजे हिन क़ौम, हिन धरती ऐं पंहिंजे मुस्तक़बिल जे बारे में बि कुझु सोचींदा? अफ़सोस, सद अफ़सोस हिन क़ौम ते न ॼाणता लाइ कॾहिं शुजाअत थी। भाऊ हलन रातनि वारा हिते वॾी नाइंसाफ़ी करे विया आहिनि। सिधी ॻाल्हि आहे, असां मूं गैरत छॾाए वई आहे। सही चई थो मियां, कुझु ज़ालिम माण्हू असांजे ॻोठ में अची ॿिनि छोकिरनि मथां ज़ुल्म था कनि ऐं असीं सभु तमाशो था ॾिसूं। हा हलन, असांखां वधीक गैरत त उन्हनि छोकिरनि में हुई। सदीक सलाम आहे उन्हनि छोकिरनि खे। उन्हनि मार त खाधाऊं पर ज़ालिमनि अॻियां कंध न झुकायाऊं। असां सभिनी खे ईअं ई थियणो पवंदो, आख़िर असां केसीं ताईं ज़ुल्म सहूं? हा सही थो चई, हाणे वक़्तु अची चुको आहे।
असां सभु गॾिजी ज़ालमनि अॻियां औलाद जी दीवार बणिजी खड़ा थी वञूं। काश को अहिड़ो मर्द मुजाहिद पैदा थिए जो असां सभिनि खे गॾु करे ऐं हिन ज़ालिम सिस्टम सां जंग जुटे। मंसूर खान तव्हांजे वञण जो अंदाज़ ॿुधाए थो त ख़ैर न आहे। सोडल सभु ख़ैरु आहे, इन लाइ तव्हां परेशान न थियो। जेका बि हक़ीक़त हुजे ॿुधाए छॾियो, असां में ॿुधण जी साहप आहे। को बि अणवरदल वाक़ियो न आहे थियो। बाक़ी जेको कुझु थियो आहे तूं वापसि अची तव्हांखे हाल ॾियां थो। अचो। मोहब्बत जी दादा। जेसीं ताईं मां वापसि नथो अचां न हिन ॿिन्हिनि खे हितां निकिरण न ॾिजो। इहा तव्हां ॿिन्हिनि जी ज़िमेवारी आहे। हीरल पक सम्झ त छापो लॻो आहे। सोट वारनि खे गिरफ़्तार करे विया नहीं, असांजा घर खाली पिया आहिनि। सौट हितां निकिरंदासीं राति जो, ऐं मंसूर खान जे अचण जो बि इंतज़ार त करिणो आहे न। उनजी इजाज़त खां बग़ैर अगरि हितां वियासीं न त अदा मुराद बि पाण मथां नाराज़ थींदो। मां अञा ताईं मंसूर खान खे सम्झी न आहियां सघियो त आख़िर ही कहिड़ी बला आहे जंहिंजी सोट पंहिंजे पीउ जेतिरी इज़त करे थो। ये शख़्स इन इज़त जे क़ाबिल बि आहे या न, इहा जांच हाणे करणी पवंदी। दुश्मन खे त बोर करे छॾे। हाणे वञी वारे जो कुझु कंदो या सॼो ॾींहुं सुता पिया हूंदो। वक़्तु बची वियो। सोचो कंहिंमें हिमत आहे जो असांजे फसल जी भेल कंदो। ॻाल्हि सिर्फ़ु भेल जी न आहे, इहा बि जांच करणी आहे त फसल में पाणी आहे, सुके थो, सड़े थो, छा आहे। अदा हिन कम जो थारो माहिर आहे, उनखे चओ कमु करे ईंदो। इहा समूरी फिल्म मुंहिंजी गिची में आणंदो। फिल्म जेकॾहिं गिची में पई अथई त जांच बि तूं करे अच। मूंखे ख़बर आहे, मूंखे चैन सिधी करणु कोन ॾींदो। हैदा जी बाबा। तूं हिते बि मुंहिंजो इंतज़ारु कर, मां मोटी अचां। न बाबा, तव्हांजी जान खे ख़तरो आहे, मां तव्हांखे अकेलो वञणु न ॾींदुसि। तूं फिक्र न कर, कुझु बि कोन थींदो, मां मोटी थो अचां। बाबा जो हेॾा कहिड़ो कमु आहे, बाबा हेॾां वञे छो थो। मुंहिंजो कमु आहे बाबा जी हिफ़ाज़त करणु। केॾांहुं बि वञे, केॾांहुं नथो वञे, हुन सां मुंहिंजो कोई सरोकार कोन्हे। तो त मूंखे चयो हो मां तो केतिरो इंतज़ार ई कोन कराईंदसि। मां हिते बीही थकिजी पई आहियां, हींअर वञा ई पई त तूं अची वियो आहीं। कम थोड़ा वधी विया आहिनि, अॼु बि वक़्तु न हो तो ॾे अचण जो, पर जेकॾहिं तोॾे न अचां त तूं नाराज़ थी न छॾी। पोइ सिधी ॻाल्हि कर न त तूं मूंखे चाहींदो नाहीं, बेवकूफ़ पियो बणाई। जेकॾहिं मां तोखे न चाहियां त पोइ त छा लाइ चाह। इहे अजाया दिलासा न ॾे मूंखे।
मूंखे जल्दी पंहिंजो नालो ॿुधाए मूंखे देरि थी थी वञो पूंज मलूक जी धीउ आहियां ऐं हिकिड़ो भाउ बि अथमि चरियो ककर छा थियो वरी ॿिए चकर में नथासीं ओ जोनी किथे को तकन में मानी खमिया काने नानी मुंहिंजा लिखारी गा करणो ई आहे तोखे मूं केतिरा चक्कर सम्झायो आहे त छोकिरी जवान आहे अकेलो न वञो नीति कर उनखे तूं जो मुआ गा पटो करे अचे त मां छोकिरीअ खे ॿाहिरि वञणु छो ॾियां इन सां पाण मीति कर गॾु जेकॾहिं न असां ॿई गा ते निकिरी वञूं त ही घर जो कमकार थाम ॿुआरी मानी तूं कंदे दौड़ पियो मोह तव्हांजे में जॾहिं चक्कर ते ॾियां अचो न पोइ मूंखे पुकारंदो मनोक किथे आई मनोक सफ़ार जो पुट खे होश मां निकिरी वियो आहे मंसूर खान जब तोखे मूंखां एॾी नफ़रत आहे त पोइ ॿुधे दादा चल जब तोखे करबला चा मीर शाहनवाज़ खान मां हिते तव्हांजो दावतूं खाइण न आयो मां त तव्हांखे इहो ॿुधाइण आयो आहियां ग़रीबनि ऐं मिसकीननि मथां ज़ुल्म करणु छॾे ॾियो इन जो मक़सदु त मां ज़ालिम आहियां ऐं तव्हां मिसकीन जा हमदर्द हेॾे ॾुखी ईअं न मूंखे इहो ॿुधायो शाहनवाज़ खान जॾहिं ॿिनि धुरनि में तव्हां ठाह करायो त पोइ उहा खून रज़ी अॻिते छो वधी मूं त कोशिशि कई हिते अमल कराइण जी पर धुरियूं पाण में न ठहंदियूं त मां छा कंदुसि जॾहिं फ़ैसिले मथां अमल कराइण जी तोमें ताक़त न हुई त पोइ तोखे कहिड़ो लाचार हो त ॿिन्ही धुरियुनि खे खणी गॾु कई मंसूर खान थोरो थधो थी ये हरू भरो हद खां वधीक न ॻाल्हाए मूंखे ख़बर आहे मीर शाहनवाज़ खान मूंखे चङी तरह ख़बर आहे त तूं हिन तर में हिन जूअ में हिन ॻोठ में अमन नथो चाहे छो त तूं ॼाणी थो जेकॾहिं हीअ अवाम अमुन सां रहण लॻी न त पंहिंजे हक़ जी खुर कंदी जॾहिं न हिन क़ौम पंहिंजा हक़ खुलिया न त मीर शाहनवाज़ खान इन कौम जा हथ तुंहिंजे गिरेबान में होता गिरेबान में ओ तुझे चवण जो मक़सदु आहे त हिन कौम जा हक़ असां खाधा न शाहनवाज़ खान न तव्हां हक़ किथे खाधा छो जो मुंहिंजी ही कौम फ़िलहाल इंतशार जो शिकार आहे जॾहिं ही कौम हिकु मुठ थी न त पोइ हू पंहिंजे घर जे चोरनि खे चङी तरह सुञाणी चङी तरह चयो निकिरी वञे थो हल इन खां पहिरियों जो बस वञा थो मीर जाफ़र खान वञा थो मोहब असांखे ॿाहिरि वञण जी वाट ॾे ज़िद छॾ असांखे ॿाहिरि वञण दे सोडल ज़िद मां न पर तव्हां पिया करो बाबा जो अचण जो तव्हांखे इंतज़ारु करिणो पवंदो असां हुन जा क़ैदी न आहियूं जो तूं ज़बरदस्ती असांखे हिते रोकियो बीठो आहीं तव्हां मुंहिंजी ॻाल्हि खे सम्झो कोन था असां सभु सम्झूं पिया पर तूं असांजी मजबूरी खे नथो सम्झी जेकॾहिं तव्हांखे कुझु थियो त सुभाणे बाबा मुराद खे कहिड़ो जवाबु ॾींदो तव्हांखे तव्हांजी हिफ़ाज़त लाइ रोकियो वियो आहे असां पंहिंजी हिफ़ाज़त करणु ॼाणूं था इहो तव्हांजे मथां भार न आहे बसि तूं असांखे वञण जी वाट ॾे न सोडल जेसि ताईं बाबा न ईंदो तेसिताईं दरवाज़ो न खुलंदो पोइ मजबूरन असांखे दरवाज़ो खोलण जे लाइ ज़बरदस्ती करणी पवंदी जेकॾहिं ज़बरदस्ती कई त वॾे खां वॾी ग़लती हूंदी तुंहिंजी जेकॾहिं तूं चाहीं थो असां का ग़लती न कयूं त पोइ वाट ॾे ॿाहिरि वञण बि तव्हांजी ग़लती आहे तव्हांजा दुश्मन तव्हांजी ताड़ में आहिनि असां पंहिंजे दुश्मन खे मोह ॾियण जी सघ रखूं था मां चवां थो परे हट असांखे वञण जी वाट ॾे परे हट तूं हाणे मीर शाहनवाज़ खान सॾाइण जे क़ाबिल ई न आहे रहियो
अज खां पोइ तू मीर जाफर खान सदाइबे। मीर जाफर खान, मां त तोखे माफ़ करे छॾींदुसि ऐं ही क़ौम बि रहमदिल आहे, तोखे माफ़ करे छॾींदी। पर तारीख़ तोखे कॾहिं बि माफ़ न कंदी, कॾहिं बि न। मीर जाफर खान अॼु हिन जा कदम वधी अची उर्चियो ताक़त ई पहुतान। जे हिन जो बिलो न कयो त सवारे हिन जा हथ अची मुंहिंजे गिरबान ताईं पहुचंदा। इन करे हाणे त हिन जो बंदोबस्त करणो ई पवंदो। अदा हेॾे कर मोबाइल, मां हींअर जो वञी शॉर्टकट ते इहे तस्वीरूं थो ॾेखारियां, उनखे बि ख़बर पए त उनजी भेण कहिड़ा गुल थी खिलाए। न अदा ही गैरत जो सुवालु आहे, माठ करे कोन वेंदासीं। तोखां वधीक मुंहिंजे जिस्म में बाहि लॻी वई आहे। जेकॾहिं असां इहे तस्वीरूं ककर खे ॾेखारियूं, हू गैरत में अची बंदूक खणी वञी कूंज खे मारींदो, पोइ मंसूर खान जो रुख कंदो। इहो सोच त असांजी केॾी बदनामी थींदी। अदा छा इहा ॻाल्हि अधे मिठण सां बि नाहे करणी? न, जेकॾहिं इहा ॻाल्हि असां अदा मिठनि सां कई न त हू वार पटींदो, कपिड़ा फाड़े होश मां निकिरी वेंदो। पोइ उनखे केरु रोकींदो? थोरो सम्झ। अदा पोइ छा हिन ॻाल्हि खे हिते दरगुज़र करे छॾियो? इन ॻाल्हि खे दरगुज़र कोन कंदासीं, पर इहा बापोड़ बि ॿाहिरि न निकिते। ऐं तूं कूंज जे मथां नज़र रख, इहो ई मंसूर इन छोकिरी कूंज सां मिलणु ज़रूरु ईंदो। पोइ उन वक़्तु इन छोरी सां गॾु इन मंसूर जो बि शिकार कंदासीं ऐं असांजी बदनामी जो प्लान बि थी वेंदो। ऐं मंसूर खान पंहिंजी बदनामी जे मौत में मरी रख थी वेंदो त उन्ही जे नाश जे मथां सॼी दुनिया दुकु हणंदी। तोखे सबुरु करणो पवंदो, असां सभिनी खे सबुरु करणो पवंदो। छोकिरा हिते बीह वञे। छोकिरा, जेकॾहिं असांजी इजाज़त खां सवाइ तव्हां हिन दर खां ॿाहिरि कदम रखियो न त पोइ सम्झिजो त हमेशह हमेशह जे लाइ तव्हांजे लाइ इहे दरवाज़ा बंदि आहिनि। उनजी असांखे का बि परवाह न आहे। इहो त मूं तव्हांजे रवैये मां अंदाज़ो लॻाए छॾियो। जंहिं माण्हू तव्हांजे ॾुखे वक़्त में साथ ॾिनो, तव्हांजी मदद कई, अॼु तव्हां उन जो भरोसो टोड़े पंहिंजी ज़िद था हलायो। कोई केरु आहे जेको तव्हांजो साथ ॾींदो? इन वक़्तु असां जी अज़ियत मां गुज़रूं पिया न, तव्हां उनजो अंदाज़ो न लॻाए सघनि। तव्हांखे बसि पंहिंजी इज़त मान ऐं मर्तबे जी लॻी पई आहे। ऐं असांजो ख़ानदान हिन वक़्तु पुलिस रात ते बीठल आहे। हीअ त मंसूर खान जी औताक़ आहे। जेकॾहिं पंहिंजे ख़ानदान खे बचाइण जे लाइ मूंखे बाहि जो समुंड बि उखड़णो पियो न त मां उखड़ी वेंदुसि। सोप सीरियल दोलाब हाणे तमाम एपिसोड्स ॾिसो HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।